कि आसमान से उतर के एगो चांद आ गइल बा। तोहरा से मिलन हमार बड़ी भाग्य से भइल बा। कि आसमान से उतर के एगो चांद आ गइल बा। तोहरा से मिलन हमार बड़ी भाग्य से भइल बा। कि नाताई बाटे कैसन महसूस होता ऐसन कुदरत के करिश्मा तोहरे ला कुछ कइल बा। हो दिलदार हमारा दिल में घर तोहार हो गइल बा। हो दिलदार हमारा दिल में घर तोहार हो गइल बा। कि आसमान से उतर के एगो चांद आ गइल बा। तोहरा से मिलन हमार बड़ी भाग्य से भइल बा। नाताई बाटे कैसन महसूस होता ऐसन कुदरत के करिश्मा तोहरे ला कुछ कइल बा। हो दिलदार हमरा दिल में घर तोहार हो गइल बा। हो दिलदार हमरा दिल में घर तोहार हो गइल बा। तोहरा से मिलन हमार पहली बार भइल बा। हेलो नमस्ते प्रणाम और आप सभी को मैं आप सभी का भाई सूरज। और देखिए मैं किस हाल में आज हूँ। और जनानी नहीं की आज औरत नहीं की, मतलब एक्टिंग किया हूँ, गाया हूँ गाना। अगर मेरा आवाज अच्छा लगता हो प्लीज लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को शेयर करें और बेल आइकन दबाना ना भूलें। फेसबुक पेज हमारा जो भी है सूरज सम्राट फिलहाल में, उसको फॉलो करें और भाई को बहुत सारा प्यार दें और मुझे भी आगे बढ़ाएं। आई लव यू।